लकडगंज मोठी कारवाई दरोड्याच्या दोन आरोपींना अटक करत तब्बल तीन लाख जप्त करण्यात आलाय सायबर टीमच्या सहकार्याने ही कारवाई यशस्वी ठरली आहे या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया नागपूरच्या गुन्हे शाखेच्या युनिट तीन आणि लकडगंज पोलिसांनी मोठी कारवाई करत दरोड्याच्या गुन्ह्यातील दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे या प्रकरणात पोलिसांनी तीन लाख सत्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय फारूक उर्फ सोनू शेख आणि संतोष चव्हाण या आरोपींना पकडण्यात यश आले असून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली वाहने आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे गुन्हे शाखेच्या सायबर टीमच्या मदतीने आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात कठोर कारवाई केली जाणार दर नगर ठाणे मध्ये पिछले साल नव्या महिने मी एक घरफोडी का गुन्हा दाखल होता वो गुने की तपास के दौरान हमको एक जानकारी मिली कि वो गुने के आरोपी हमारे एरिया में घूम रहे उनको हमने आ, सापड़ा रचा और उनको पकड़ा एकता नगर ग्राउंड पे वो मिले उनके पास वो घरपोड़ी का सामान कैच कुछ कैश मिली और उनके पास एक गाड़ी बरामद हुई वो गाड़ी का हमने रिकॉर्ड चेक किया तो वो गाड़ी सीतावर्डी थाने के अंतर्गत वो चोरी हुई थी और उधर वो गुना दाखिल था उनको हमने ताबे में लिया और अटक किया उगुने में और पीसीआर के दौरान उनके पास से वो दो आरोपी आरोपियों के पास से हमको टोटल दस गाड़ी बरामद हुई है ऐसा कुल मिलाकर उनके पास से चार लाख छः हज़ार पाँच छः रुपये का मुद्दे जब्त किया है हमने इसमें जो दो आरोपी है उन्नीस साल के आरोपी है दोनों भी दोस्त है उसमें से एक है सम्यक गजबे उसका रहना है भीमनगर जरीपटका और दूसरा है पुष्पक यसाम्बरे वो है तड़ोदी जिला जिला चंद्रपुर तो इन्होंने ये चोरियाँ की है और इनको अलग अलग गाड़ियाँ लेके उस पर घूमने का शौक है इसके लिए उन्होंने चोरी की थी टोटल तपास के दौरान हमको हमारे डी साहब जोन फाइव सर माननीय एसीपी सर जरी का विभाग और हमारे वरिष्ठ पुलिस निरीक्षक होने सर इनका मार्गदर्शन मिला और हमारे डीबी टीम के सभी स्टाफ ने मदतसेमने कारवाई केली गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी नागपूर पोलीस सतत सक्रिय असल्याचे या कारवाईतून दिसून आले आहे आरोपींना पोलीस कोठडी मिळते का आणि पुढील तपासात आणखी काय माहिती समोर येते का हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे